आज हम सोशियोलॉजी के टॉपिक को आगे बढ़ाते हुए संगम दौर यानी संगम पीरियड के बारे में कुछ मालूमात हासिल करेंगे। संगम दौर एक कदीम भारत की तारीख का दौर है जो आज तमिलनाडु और केरला रियासतों के करीब है। इसका नाम मदुराई शहर में कायम शोरा और स्कॉलर्स की मशहूर संगम एकेडमी के नाम पर रखा गया है। संगम दौर के दौरान मज़हब ने एक हल्का फुल्का सा किरदार अदा किया है। संगम लोग रस्मी और दुआया दोनों मज़हब के पहलुओं पर अमल पैरा थे। रसूम एनिमिज़म यानी मज़ाहिर परस्त और दूसरी अशकाल की मूर्ति पूजा से ताल्लुक़ रखते थे। दरख्त, पत्थर, पानी, जानवरों, सितारों और सैयारों की पूजा की जाती थी। संगम दौर के तामिल चंद रूहानी और फ़लसफ़ी सच्चाइयों से वाकिफ़ थे। वो यकीन रखते थे कि ज़िंदगी जिस्म से अलग है, जबकि जिस्म की ज़िंदगी आज़ादाना तौर पर काम कर सकती है। उनके आबा अजदाद की प्रस्तिश का पूरा फ़लसफ़ा मौत और बाद की ज़िंदगी से ताल्लुक़ रखता है। अब हम मज़हब ज़रतश्त या ज़रतश्त पसंदी के बारे में कुछ मालूमात हासिल करेंगे, जिसको ज़ोरोस्ट्रियनिज़म भी कहा जाता है। मज़हब ज़रतश्त या ज़रतश्त पसंदी सिर्फ़ बैरूनी मजहबी बिरादरी है जो आज भी दाखिली शादी को अपनाती है। इसने उनको अपने अकीदे में मुंतकिल होने की इजाज़त नहीं दी। उस बिरादरी के मेंबर्स को उनके आतिशी मनादिर में दाखिले पर पाबंदी आयद की गई है। मजहब ज़रतश्त दुनिया के कदीम तरीन और मुसलसल अपनाए जाने वाले मज़ाहब में से एक है। ये अच्छे या बुरे जैसे जन्नत या जहन्नम की दोहरी कायनात या इल्म कायनात पर मरकूज़ है। अवेस्ता उनकी मुक़द्दस किताब है जिसमें ये बयान किया गया है कि आला खालिक अहूरा मज़दा है जिससे आशा यानी कायनाती निज़ाम पैदा होता है। आग और साफ़ पानी रस्मी पाकीज़गी के ज़राए हैं। आतिशी मनादिर उनके इबादत गाह हैं। उनकी अपनी घटती हुई अददी ताकत के बावजूद भी पारसियों ने अपनी शनाख्त और सकाफ़त के मजबूत एहसास को बरकरार रखते हुए पारसियों ने ज़िंदगी के तमाम शोबों में हिस्सा लिए। शख्सियात जैसे दादा भाई नौरोजी, फ़ेरोज़ शाह मेहता, फील्ड मार्शल सैम मानिकशाह, मैस्ट्रो ज़ुबेन मेहता चंद मशहूर पारसी हैं। हिंदुस्तान में टाटा गोदरेज और वाडिया जदीद सनत की तामीर में अहम नाम हैं। डॉक्टर होमी भाभा का हिंदुस्तान को न्यूक्लियाई ताकत बनाने में अहम किरदार था। नानी पालकीवाला, सोली सोराब जी और फाली नारिमन जैसे पारसी बिरादरी की जानिब से अहम वकला के काम शहरी समाज को रोशन करते रहते हैं। अब हम यहूदियत या जुडाइज़म के बारे में कुछ मालूमात हासिल करेंगे। यहूदी ईमान के लोग हिंदुस्तान को आने वाली इब्तिदाई मज़ाहब में से एक हैं। वो तिजारत की गर्ज से इब्रानी बादशाह सोलोमन के ताजिरों के साथ आए। कोची में लोगों की यहूदियत में मुंतकिली से कोची के यहूदियों की शनाख्त हुई। आज तक कोची किला में यहूदियों की इबादत गाह पाई गई है। यहूदियों की तादाद कम हो गई। मुंबई में भी बनी इसराइल यहूदियों की एक छोटी बिरादरी है और मिज़ोरम में भी चंद यहूदी शनाख्त के कबाइली हैं। यहूदी लोग तौरेत को अपनाते हैं जिसमें इंजील के कदीम अहदनामे की किताबें शामिल हैं। यहूदियत एक तौहीदी मज़हब है। वो यकीन रखते हैं कि मसीहा यानी ईसा अलैहिस्सलाम आने वाले हैं। मुक़द्दस सब्बत यहूदियों का मुक़द्दस मुशाहिदे के लायक है। यहूदी लोग इंसानी तारीख़ में ज़्यादा सताई हुई बिरादरी थे। कई सदियों से उनकी अपनी कोई ज़मीन नहीं थी, लेकिन वो कई बर्र अज़मों पर रहते थे। सिर्फ 20वीं सदी में वो उनके अपने ही इलाके इसराइल के साथ शनाख्त में आए, वो भी कई सालों की जद्दोजहद के बाद। हम ईसाईयत के बारे में कुछ मालूमात हासिल करेंगे। पहली सदी ईस्वी में सेंट थॉमस जो ईसा अलैहिस्सलाम के पैरोकार ने ईसाईयत को जनूबी भारत के मलबार साहिलों पर लाया। ईसा अलैहिस्सलाम के पैरोकारों को ईसाई कहते हैं।
مقامی لوگ جو عیسائیت میں منتقل ہو چکے ہیں وہ شامی عیسائی کہلاتے ہیں۔ عیسائیت بھی توحیدی ایمان ہے جیسے یہودیت۔ لوگ یہ مانتے ہیں کہ ان کی ایک ہی زندگی ہے، زمین پر ان کی زندگی تعین کرتی ہے، کاش وہ جنت میں جائیں۔ عیسائی عقیدے کی خاص بنیاد محبت کا اصول ہے اور تمام عیسائی موت اور عیسیٰ علیہ السلام کے دوبارہ زندہ ہونے پر یقین رکھتے ہیں۔ نو آبادیاتی دور کے دوران عیسائیت کے اثرات قابل ذکر ہیں۔ تو اب ہم اسلام کے بارے میں کچھ تھوڑی سی معلومات حاصل کریں گے۔ 8ویں صدی عیسوی میں پہلی بار اسلام ہندوستان آیا۔ بعد میں اس مذہب کے اثرات دیکھے گئے۔ یہودیت اور عیسائیت کی طرح اسلام بھی وحدانیت کی تعلیم دیتا ہے اور ایمان مقدس قرآن پر مرکوز ہے۔ مسلمان ایمان کے 5 ستونوں پر یقین رکھتے ہیں۔ یہ ان کے عقائد اور کردار کی رہنمائی کرتے ہیں۔ اسلام کے 5 ستون 5 فرائض ہیں، جن میں شہادت یعنی ایمان، جس کو توحید یا کلمہ بھی کہتے ہیں۔ دوسرا ہے صلاۃ یعنی نماز، صوم یعنی روزہ، زکوٰۃ اور حج۔ یہ 5 اسلام کے فرائض ہیں۔ قرون وسطیٰ دور کے دوران اسلامی تعلیمات بڑے پیمانے پر پھیلے۔ اس عقیدے کو پھیلانے کے لیے چند حکمرانوں نے خصوصی کوششیں کی۔ سلاطین دہلی ایک اسلامی سلطنت تھی جو ہندوستان کے ایک بڑے حصے پر 5 خاندانوں پر مشتمل تقریباً 320 سالوں تک حکومت کی۔ سلاطین دہلی سلطنت کے 5 خاندان، جن میں غلامان خاندان، خلجی خاندان، تغلق خاندان، سید خاندان اور لودھی خاندان شامل تھے۔ اکبر نے اپنی حکومت کے دوران اخلاقی اقلیت پسندی پر مبنی ایک مذہب شروع کیا جس کو دین الہی کہا جاتا ہے۔ یہ تمام مذاہب کا مرکب، یعنی تمام مذاہب کے خصوصیات کا ایک مجموعہ اور اکبر کے ہماگیر رواداری کے فلسفے پر مبنی تھا۔ یہ ایک ایسا نظام تھا جس کا کوئی پیشوا تھا نہ رسوم، عقائد تھے نہ کتابیں۔ اس میں مختلف مقدس کتابوں کی تعلیمات نے جوش پیدا کیا تھا۔ عیسائیوں، مسلمانوں اور یہودیوں کے ساتھ مقامی لوگوں کے سماجی باہمی عمل سے تبدیلیاں ہوئیں۔ مشنریاں کسی کی بھی جنس، ذات، نسل، برادری وغیرہ کی شناخت کو اہمیت نہ دیتے ہوئے تمام لوگوں کے لیے ان کی تعلیمی اور سماجی خدمت کے لیے خصوصی طور پر جانے جاتے تھے۔ اب ہم بھکتی تحریک یعنی بھکتی موومنٹ کے بارے میں کچھ تھوڑی سی معلومات حاصل کریں گے۔ قرون وسطیٰ کے دور کے دوران ہندو مذہب میں مذہبی اصلاح لانے کی غرض سے بھکتی تحریک کا ظہور ہوا۔ اس تحریک نے ذات پات کے نظام کی مخالفت کی۔ اس نے رسمیت یا رسم پرستی کی تنقید کی اور عبادت میں سادگی کی تائید کی۔ اس نے اعتراف کیا کہ اللہ کی نگاہ میں تمام انسان برابر ہیں۔ مذہبی گیتوں اور اس کے نام نامسمرن کے دہرانے پر زور دیا گیا تھا۔ 13ویں صدی عیسوی میں مہاراشٹر میں بھکتی تحریک شروع ہوئی۔ دھیانیشور نے اس تحریک کو شروع کیا۔ پنڈرپور کے وٹھوبا مندر میں اس تحریک کا مرکز قائم کیا گیا ہے۔ نامدیو اس کا ہم عصر تھا، جس نے روزوں، مقدس سیاحت اور تمام دوسرے ظاہری قسم کی مذہبی رسوم کی تنقید کی۔ تو بچوں، آج ہم نے سنگم دور، زرتشت پسندی، یہودیت، عیسائیت، اسلام اور بھکتی تحریک کے بارے میں تفصیلی معلومات حاصل کیے ہیں۔